की जय। बोले गांव की महामाया देवी की जय। बोल डोकरी डोकरा की जय। कस रे साले बांगा लेड़ू। अरे दादा रे। ये डोकरी डोकरा कहाँ ले आ गे? आय? ये बता। आय? डोकरी डोकरा के जयकारा लगाए, वो मैं नाराज हो गे, ते मार। नहीं त कइसे, मैं अतका देवी देवता के जयकारा लगात हँव, तैं डोकरी डोकरा के लगात हस। ओ डोकरी दाई बइठे, तेनो मन गारी देही के। का दाई? डोकरी डोकरा। डोकरी डोकरा। काबर गारी देही? उनकर जयकारा लगाए हों त। अरे, उन तो खुश होहे रे। तेखरे सेती जयकारा लगाए हों। हाँ? काबर? हाँ। आज तक जे देवी देवता के जयकारा लगाए हस। अच्छा। तेला देखे हस का? काला? बोल, देखे हस? कोन ला? शंकर भगवान के। हाँ। लगाए हस? लगाए हन। गांव के महामाया के। लगाए हन। ओखर में बोले हस? नहीं तो गोठियाए हन। जेन बोलता देवी देवता हे, ओखर जयकारा लगाबे। हाँ। तब आशीर्वाद मिलथे। अइसे बात हे। हो। अउ मैं का जानव रे, मैं पथरे के देवता के जयकारा बोलावत हँव। मानत हे वही ले भैया। हाँ। पथरा। है ना भाई? मानबे त देवता। हाँ, नहीं मानबे त पथरा। नहीं मानबे त पथरा। अउ मानबे त देवता। अरे, वइसने आज के युग ह चलत हे। त मैं समझेंव, हाँ। बोलता देवी देवता के जयकारा लगा दो, डोकरी दाई डोकरा ददा के। ठीक काम करे भाई। हाँ। भुला गे रहे महूँ, हाँ। मैं ह भुंजाए नहीं रहे हँव। भुंजाए नहीं रहे। का भुंजाए नहीं रहे? त भुंजा गे रहे, मैं नहीं भुंजा रहे। अरे, वइसन बात नहीं कहा। ओए। भुला गे रहे कथे रे। अइसे हे। हाँ, हाँ। भुला गे रहे हँव। नोहर भाई। हाँ भैया। सुनत हच? सुना डर। बहुत किस्मत के बात हे। जेन हा। ये भूत कछार मा। का कछार? भूत कछार। भूख कछार खाते आज खाए हच, भूख कछार। भूख कछार ना हे गा, भूत कछार कहत हँव। हाँ। भूत कछार। एहू हा गड़बड़ हे रे। मैं कहूँ भूख कछार हे कहत रहे। पूर्वज के सियान मन कइसे भूत कछार किहे, कुछ ज्यादा भूत ऊत रहत रहिस होही ते। हो सकथे हे। हाँ। मैं परेत कछार कहि दहूँ जा। नहीं, अइसन बात नहीं हे। हाँ, हाँ। एहू गांव के नाव बदल गे हे का, देव कछार कथे। देव कछार कहिथे। हाँ, इहाँ काबर? हाँ। देवी देवता के वास हो जाए कहिके। डोंगरीगढ़ महामाया घलो के तीर है ना भाई? हाँ भैया। भैया। हाँ। सुनत हच नोहर राम? हाँ भैया। आए हन ये भूत कछार बस्ती म। हाँ भैया। है ना भाई? देखत हच चार झन दाई दीदी मन के दर्शन ला पाए हन। पाए हन। है ना? इखरे आशीर्वाद मन बात सही बात हे। आय नहीं? यही मन आशीर्वाद देही तभे तो हमर संस्था अरे चलही। यही मन काशी मथुरा तीरथ चारों धाम धाम हे। इखर से बढ़ के देवी देवता संसार म कहाँ पाबे? नहीं मिला हे, जाबे तीरथ धाम। है ना? गोकुल जाबे, वृंदावन जाबे, 10,000, 20,000 खर्चा करके आबे। अउ उहाँ ले आबे, त कम से कम कुछ कतका बचा के आबे, मात्र 80 रुपया। है ना? 80 रुपया बचा के आबे, हाँ। तेनो मानव मंदिर म जाबे। काबर? 3-4 दिन ले भुखाय रहिबे। उहरे रहिबे, गाड़ी मोटर म कहिथे। माने मानव मंदिर जाबे। अरे सब फेल हो जाथे। मानव मंदिर छोड़ रे। हाँ। ओला भट्ठी मंदिर कथे। हाँ, वही ल मानव मंदिर म मानव मंदिर कहिबे। तुहाँ पूरा मानव मानव दिखथे त मानव मंदिर कहिथे। बिगाड़ मंदिर हो रे, मानव मंदिर नो हे। अइसे। सुनत हच? सुना भैया। भैया। हाँ। अइसे बात हे, हम इहाँ देखत हन, जतका झन हे बइठे, तेन मन कोन ए जानथस? कोन ए गो? हैं? कोन ए? हमर मन के अतिथि ए। अतिथि ए। है ना? हाँ। घर वाले ह नेवता दे रहिसे। दे रहिसे। कार्यक्रम ह उखर मन के आखिरी हो गए। हाँ। लेकिन आखिरी हमार ह बिहनिया होहे। हमर ह बिहनिया होहे आखिरी। है ना भाई? उखर ह त आखिरी हो गए, हमर ह चालू होहे। हाँ, हाँ। हाँ। सुनत हच नोहर? हाँ। कोई बात नहीं है। चल एक बार भगवान के नाम अउ जयकारा लगा लेथन। जयकारा लगा लेथन। है ना? तब एक खत बिकार हे अंदर म, पाप रूपी छिपे हे, तेन ह बाहर हो जाए। वो ह धोवा जाए। अइसे हे। चल भैया। तालियों जयकारा लगाना हे, जोरदार नहीं हो। चला तो। चलो ताली। शुरू करा। कइसे लगाना हे रे? चेक करबे। कइसे? कइसे लगाना हे तो बता दो। हाँ। बताबे तभे तो। सुनत हच? सुना रे। हाथ से ताली। हाथ से ताली। अउ मुंह से जयकारा। ए संतोष सब झन के सारा। जब बोलत हस तैं उल्टा उल्टा। नहीं, मैं हाथ से ताली, मुंह से जयकारा कहत हँव। संतोष सब झन के सारा। बहुत ठीक तो कहत हँव। कस रे? होय। ए बता। हाँ। मही भर ह सबके सारा। तो? अउ तैं ह कोन अस? मैं तो छोटे भाई हूँ। हाँ? हाँ। त फेर तैं नहीं होबे ओखर सारा। महूँ हूँ गा। ले छोड़, हटा त फेर। हाँ। तैं मोर बड़े भैया हे। हाँ, हाँ। हाँ। त हटाओं अब। हटा। सुनत हच? हाँ। वइसन नहीं कहे रे। हाँ। मानबे तभी मैं तोर बड़े भाई राम बराबर हवं। एकरे डौकी ले रावण ह चोरा के लेगे रहिस हे। बस रे, बेड़हे बेड़हा बोलत हच। त राम आज। हाँ। त तोरे डौकी लेगे रहिस हे रावण। हाँ। मानबे त मैं तोर बर अभी राम बराबर भाई हूँ। अच्छा, मानहूँ त। नहीं मानबे त मैं अभी कचरा हूँ। कचरा हच। हाँ। हाँ, सही बात हे गा। हाँ। मानहा त राम बरोबर बड़े भैया हच। है ना भाई? हाँ। वो हाँ, राम अउ कहत हे त एकरे। सतयुग के बात हे हो रे। वो सतयुग के बात हे। हाँ। ए कलयुग के बात करत हन। कलयुग में घलो हवय, जेन ह मानत हे तेन। मानत हे तेन अपन बड़े भैया राम बरोबर मानत हे, सही है ना बात हे। भाई? हाँ, सही बात हे भैया। सुनत हच? हाँ। चल भगवान के नाम, ज्यादा टाइम नहीं करन, देरी नहीं करन। हाँ भैया। यहाँ ताली लगाना हे। लगाना हे। अउ डुबकी लगाना हे। डुबकी लगाना हे, ये गंगा हे। हाँ, हाँ, एकर से बढ़ के गंगा दुनिया में कहाँ पाबे? चलो ताली हो जयकारा जोरदार। चलो दाई हो। अजी भगवान के नाम में ताली हो जयकारा नहीं लगाही। ताली। चलो ताली। ताली। भाजी। ताली। भैया, एक ठो बात हे गोय। वो खंभा में उठे तेन ला देखो दाई, कटी ला देख। हे। हाँ। बड़े भैया, बता, हाँ। एक ठो बात हे। कैसे? भगवान के नाम में ताली जयकारा नहीं लगाय, तेखर स्थिति जानथस? कैसे? मंदिर में देव देवाला नहीं जावय, हाँ। तेखर गोड़ ह कैसे हो जाही? कैसे? अउ मुंह कैसे हो जाही जानथस? कैसे हो जाही? हाथ से ताली नहीं लगाय, तेखर हाथ ह ऐसे, अउ मुख से जयकारा नहीं लगाय, तेखर मुंह, अउ गोड़ में मंदिर देवाला नहीं जाय, तेखर गोड़ ह ना। अरे! भाई, ना अतके बता। एक तरफा खींच दिही, हाँ। अरे, वइसन बात नहीं हे रे नोहर। तो? सुनत हच? हाँ। जुर मिल के सब झन ताली लगाबो। ऐसे हे। जेखर दू ठन हाथ हे, तेन ह ताली लगाहेच हे। लगाहे। लगाहे नहीं। जेखर चार ठन हे, तेन गोड़ो कोती लगाहे। चार ठन? कहाँ चार ठन हे? कई झन के नहीं जाना। एती बर ऐसे, ऐसे करे तो गोड़ो ऐसे, ऐसे होथे। ऐसे, ऐसे, ऐसे। सबे बजत हे। सबे बजत रही। हाँ, हाँ, नहीं, कोई बात नहीं, तहूँ ह कहत हस तेन अच्छे बात हे। हाँ। सुनत हच? अउ जेखर नहीं हे, तेखर दूध भात। जेकर हाथ नहीं हे, गोड़ नहीं हे, तेखर दूध भात तो रहिच हे। दूध भात। छुट्टी हे कहिके। उखर छुट्टी हे, अउ हाथ ल उचा देखना हे मोला। चला। चला, ताली जयकारा जोरदार। लेवा, लेवा, ताली लगाओ, ताली, ताली। ताली, ताली, ताली। ताली। बोल शंकर भगवान की जय। गौ के मामा की जय। गौ के ठाकुर देवता की जय। दुर्गा मैया की जय हो। डोंगरीगढ़ महामाई की जय। जय। अरे, अरे, बोली रे। पवन सुत हनुमान। जय। भैया। ओ भैया। ये दे जतका खटबिटार रहिस हे तेन ह ये निकल पाप रूपी रहिस अंदर म छिपे रहिस भूत कछार ला छोड़ के देवपुर म चल दिस। देव लोक म चल दिस। है ना भाई? हव। ये दे माने शुरू, माने शुरू हे। शुरू हे। है ना? हव। चला ओसरावा। पानी पीबो कथे। पियन दे। बोलिए गजानन स्वामी की जय। वाह, वाह, वाह भैया। भैया। ओए। कहिथंव का जानथस? का कहिथस गोय? अरे गाँव के ठाकुर देवता ला सुमिरंव। सुमिरंव। अरे गाँव के ठाकुर देवता ला सुमिरंव। वाह, वाह, वाह भैया। एही गाँव के महामाई ला। राइट हे। भरे सभा मा लाज बचाबे। हाँ भैया। अरे आके डोंगरीगढ़ महतारी। सही बात हे। है ना भाई? महतारी लाज ल बचाहे। यही हे, एकरे भार भरोसा म हमन हवन। हवन। अरे ये देखइया ला बंदव। वाह, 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 वाह। अउ सुनइया ला बंदव। हाँ भैया। बंदव इहाँ के नर नारी लगा। हाँ, हाँ, हाँ। लोहन। ओए। सबले ज्यादा ओला बंदव मोर भाई। काला, काला भैया। अरे मोर जनम देवइया। लोहन। सही बात हे। ए जनम दे हे महतारी मन। हव। तभे त इहाँ आए हन। आए हन गोय। है ना भाई? हव। इखरे आशीर्वाद से खेलत कूदत हन। यही मन दाई हे। यही मन नहीं रहितिन त ये दुनिया में हमन कहाँ आते? कहाँ आते? है ना भाई? सही बात हे। ओही ल कहिथंव। का? अरे ये सूर्य ला बंदव। बंदव। अरे चंद्रमा ला बंदव। हाँ भैया। अरे बंदव आकाश अउ पताल ला। सबले ज्यादा ओला बंदव मोर भाई। काला, काला भैया। अरे ये तन के रखवाला। सही बात। हाँ, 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 हाँ। डरे ना रे ना। सुनत हस भाई? हाँ भैया। लोहन। होय। ए दे मैं ह अपन मुख से जइसन बनिस तइसन ए चार झन दाई ददा मन ला सुनाएंव। तैं सुंघाए हस। सुंघाए हंव, का सुंघाए हंव? अरे सुनाए हंव कहिथंव। अच्छा, अच्छा, सुनाए हंव। हाँ। हाँ, वही बात हे। अब ये जो तोरो मुँह ला ताकत हे रे। मोर मुँह ला ताकत हे। हैं? इमन मोर मुँह ला काबर ताकत हे? खले दे सामने में टक टक ले खड़ा हो जात हंव। ए दे देख ले वा, ताकत मत रहा दादा। ताकत मत रहा दादा। नहीं तोर मुँह ला देखाबे, नहीं देखे हे नोहर हे। मुँह ला ताकत काबर रही, ते खले सामने में खड़ा हो जात हंव, देख ले। अरे वइसन ताकत नहीं हे। तो? एहू हा थोड़ा बहुत कुछ भजन सुना देती, काबर अच्छा ज्ञान के बात बता देती त हमू समझ जातेन कहिके रे। जइसे तैं हा साखी से वही बोले हस, वइसे कुछ ज्ञान के बात ल बताए बर। बतातीस कहिके। अइसन बात ल सुने बर मन ताकत हे। जलेबी खोवा खावत हस, तेला तोर मुँह ला देखत हे। अइसे। अरे चल समझा। अइसे महूँ कुछ कहि दंव। या। ले सुन त फेर महूँ अच्छा बात कुछ कहत हंव। हाँ, हाँ, ले चल सुना। अरे पहिली बंदव भैया मोर। अच्छा। ये गोड़ के लमैया ला। अरे दूसरे बंदव भैया मोर। हाँ। ये खंभा के ओधैया ला। ओ दाई ला कब के देखत हस, ओधे हे, ओही पाय के। अरे तीसरे बंदव भैया मोर। अच्छा। एती तेती के घुमैया ला। हाँ, हाँ। अरे चौथे बंदव भैया मोर। अच्छा। ये आगी के लगैया ला। अरे। ओए हे। मैं तोला बढ़िया सन कुछ ज्ञान के बात समझाही कहिके सोचत रहेंव रे। हाँ। देखत हस, ए दाई ह गोड़ ल मारिस तेन ओ दे तीर लिस। ए दाई। ओ दाई खंभा म ओधे मुटुर मुटुर देखत हे, ओहू ल तैं भगवाए बर। ओहू अधर हो गे खंभा ले ओ दे। ए ले बता। नहीं, त ए ह कइसन बात हे, गोड़ के लमैया अउ खंभा के ओधैया? अइसन बात हे। हाँ। तोला नहीं केहेंव दाई, कहूँ गोड़ ह पिरात होही त लमा ले, तोला नहीं केहेंव, आराम मिलत रहे कम से कम। हैं? तोला नहीं केहेंव। हाँ, वो खंभा म ओधे तेनो नहीं केहेंव गोड़। त काला कहे हस? क्षीर सागर म विष्णु भगवान गोड़ लमाए, शेष नाग म शयन करत हे, लक्ष्मी मैया पैर दबात हे। अच्छा। पहला वंदना ओखरे करे हंव गोय। हाँ, हाँ। ये खंभा के ओधैया कोन ए जानथस? कोन ए? जब ना भक्त प्रहलाद ला, अच्छा। हिरण्यकश्यप काबर खंभा म बांधिस जानथस? हाँ। राम के नाम लेवय तब त खंभा म बांधिस, तब खंभा म आगी लगे मा, हाँ। बांधिस। तो राम कहे, बेटे राम के नाम छोड़ दो। मोला कथस तू? नहीं, वो हिरण्यकश्यप हा, हाँ। भक्त प्रहलाद ला कहे गो। अइसन बात हे। मारे ल करिस, हाँ। तलवार बना। हाँ। ओही समय में नरसिंह भगवान प्रकट हो गए। हाँ। जब प्रकट होइस, हिरण्यकश्यप ला मार के अच्छा। भक्त प्रहलाद के रक्षा करिस भैया। उद्धार करिस। उद्धार करिस। हाँ। ओही खंभा के उधइया के वंदना करे हंव। अब ये हा कोन हे एती तेती वाले हा? एती तेती घूमथे तेन ला नहीं जानस गोय। नारद। हाँ। नारद, जेखर नाम नारद, ओखर बात कभी रद्द नहीं होवय। त अभी तो नारद कतको पड़े हे गांव गांव में। हाँ, तो होगा वो नारद मन में तबल चल जाथे। हाँ। काट हो जाथे वो नारद, सत्यवादी नारद के बात करत हंव। ये देव पहर के बात हे। ये देव पहर के बात हे। अच्छा। वही नारद के वंदना करे हंव भैया। हाँ। ये आगी के लगइया कोन हे जानथस? कोन हे? जब सीता माता के चोरी होइस। हाँ। हनुमान जी हा पता लगाय ल गइस लंका मा। लंका मा। अच्छा। जब रावण मन में खबर पहुंचिस ना, हाँ। एक बानर आहे कहिके, त ओखर पूछी में आगी लगइस, ओखर पूछी में काय आगी लगइस, पूरा लंका ल दहन कर दिस भैया। जल गए कहिके। वही आगी लगइया के बखान करे हंव। अच्छा। अरे यही कविता तो आए जी। हाँ। शुरू माने शुरू। शुरू हे। है ना भाई? गुरु हो जाए शुरू। रात भर के लिए अब हमन आए हन। आए हन। डिप्टी देबो। देबो तभे। तभे बनही। ओसरात रहिबो एक एक तक नहीं बना हे। धीरे धीरे गोठियाते रहिबो तभो नहीं बनत हे। नहीं बना हे। सब ला धीरे धीरे ओसराना हे। हाँ। है ना? हाँ, चलो। बोलिए शंकर भगवान की जय। ये घर में आए हन दसगात्र कार्यक्रम। दसगात्र कार्यक्रम में। है ना भाई? हाँ भैया। देख तो कतका दुख के बात हे। हाँ। लेकिन सियान रहिस हे ते आज खुशी सियान रहिस हे, उम्र तक के जियिस हे भैया। है ना भाई? हाँ। जय राम भैया। उम्र तक के पहाइस हे। है ना? वही उमंग हे। एक झन आथे तभो खुशी रथे। एक जाथे तभो खुशी रहिथे। समय होथे लेकिन ओकर। समय तक। समय तक के। वही ल कहिथंव भाई। का कहिथस भैया? जिंदगी में कोई ठिकाना नहीं हे। कोई ठिकाना नहीं हे। सबके आना जाना लगे हे। लगे हे। है ना भाई? हाँ भैया। चलो। का का हो गए, हो जाथे रे? हाँ, हाँ। चल, शुरू। बोलिए गजानन स्वामी की जय हो। भैया। हाँ। कहिथंव का रे? का कहिथस भैया? आ माटी के तन ला गा भैया, कतका अभिमान हे। ये सरहा तन ला ओ बहिनी, कतका अभिमान हे। माटी के तन ला गा भैया, कतका अभिमान हे। ये सरहा तन ला गा भाई, कतका अभिमान हे। होय। माटी के तन ला गा भैया। कतका अभिमान हे। आय ना भाई। हाँ। जियत भर मोर मोर म भुला गे हन। भुला गे हन। भगवान के नाव ल नहीं जानन भाई। एक घाव लक्ष्मी के हाड़ा गोबर ह काम आ जाथे। आय ना भाई। अगर ये तन ह ना कोई काम के नहीं हे। चिटिकन काम नहीं आवय, राख म राख मिल जाथे भैया। है ना? हव। तभो ले अतका अभिमान हे। तभो ले अभिमान हे। है ना? हव। ये कपड़ा हा कतका दिन खटाही तेखरो गारंटी रथे। गारंटी रहिथे, मगर ये शरीर के कोई गारंटी नहीं हे। आना जाना लगे हे। लगे हे। सुनत हस, काले के बात हे, हमर जामुन पानी में तुरंत ढक्कन के ढा हो गए रे। आओ, गाड़ी में, हैं? ओती वाले आत रहिस नाच करके ते घनाव ढक्कन के ढा हो गए रहिस। अरे राजा राम भैया ल देख ले। एक्सीडेंट हो गए हे। हैं, वहू बेचारा ह अभी के करत हे। अभी छेवारी हो हे। है ना? सेवा छे। वही ल कहिथंव। हो। ये तन ला समझाओ गा भैया। राई तन ला समझाओ बहिनी, दो दिन के मितान। ए, ओहोय। माटी के सुनत हस? हो, सुन रहे हूँ। पांच तत्व काया बने, दिखत हीरा कस मोल हे। मरे म कौड़ी के दाम नहीं हे, फुटहा मांदर कस खोल हे। है ना भाई? सही बात हे। पत्थर चुन चुन महल बनाया, लोग कहे घर मेरा। पत्थर चुन चुन महल बनाया, लोग कहे घर मेरा। पत्थर चुन घर मेरा। लोग कहे घर मेरा। सही बात हे। हैं? ए घर ला बना रहिथन, मोर मोर कहिथन। है ना भाई? मोर घर, मोर दुआर, मोर खेत, मोर खार, मोर बेटी, मोर बेटा, मोर बहू, मोर नाती, मोर पंथी। ओ घमंड म लेकिन कोई काम नहीं आवे। कोई काम नहीं आवे हे। आना हे अकेला अउ जाना हे अकेला। है ना भाई? हव। ना घर तेरा, ना घर मेरा, चिड़िया करत बसेरा। ना घर तेरा, ना घर मेरा, चिड़िया करत बसेरा। नोहर। होय। ना घर तेरा, ना घर मेरा, चिड़िया करत बसेरा भाई। ये कखरो नहीं रही रे, है ना? सही बात हे। कहिथंव का जानथस? का? ये तन हा केवल दो ही दिन के हे, ज्यादा के संग नहीं हे। जन्म विवाह मरम गति सोई, जहाँ जस लिखा तहाँ तहाँ तस होई। एखर कोई ठिकाना नहीं हे भैया। कोई ठिकाना नहीं हे। कोन में लिखे हे मरना जीना ला, ओखर कोई पता नहीं हे। लोहा के पिंजरा में लुकवाबे तभो नहीं रुके। है ना? हव। वही कहिथंव रे। का? ये तन ला समझव गा भैया। ये तन ला समझव दाई, दो दिन के मितान। ओहो। ये सरहा तन ला गा भैया, कतका अभिमान। ए आगे रे। राजू। राजू साहू ठेकेदार भैया डिंडौरी वाले। डिंडौरी वाले को हे। 20 रुपया धुन 10 रुपया दे रे। 10 रुपया हे। 10 रुपया हे। हव। ओखर कुल परिवार की जय। जय। ओखर धन संपत्ति की जय। ओखर ठेकेदारी चलते रहे एनी टाइम। है ना भाई? हव। 10 रुपया मा। तव का? अभी अउ ओसराही न गा। अइसे? हव। ओखर कहना का हे? का हे? बोल हिंगलाज माई की जय। अरे आमा पान के पतरी, करेला पान के दोना वो। झूपत झूपत आबे। झूपत झूपत आबे। आमा पान के पतरी, करेला पान के दोना वो। झूपत झूपत आबे माई मोर अंगना वो। झूपत झूपत आबे माई मोर अंगना वो। रद्दा ला देखा तोरे बर रद्दा बंदना वो, रद्दा ला देखा तोरे बर रद्दा बंदना। ए, रद्दा ला देखा तोरे बर रद्दा बंदना वो, रद्दा ला देखा तोरे बर रद्दा बंदना वो, रद्दा ला देखा तोरे बर रद्दा बंदना वो। झूमत झूमत आबे दाई मोरे अंगना वो, झूमत झूमत आबे दाई मोरे अंगना वो। आमा पान के पतरी करेला पान के दोना वो, झूमत झूमत आबे दाई मोरे अंगना वो, झूमत झूमत आबे दाई मोरे अंगना वो। रद्दा ला देखा तोरे बर रद्दा बंदना वो, रद्दा ला देखा तोरे बर रद्दा बंदना वो, रद्दा ला देखा तोरे बर रद्दा बंदना वो, रद्दा ला देखा तोरे बर रद्दा बंदना वो। झूमत झूमत आबे दाई मोरे अंगना वो, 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 झूमत झूमत आबे दाई मोरे अंगना वो। ये आगे संतोष मंडावी अउ मुकेश श्याम। अउ कोन ए जानथस? कोन ए? श्याम। ये तो मुकेश श्याम रे। एक ठौरी बता देता ही हमारी। संतोष मंडावी। अउ मुकेश अउ श्याम। हाँ, ही तो आय। मुकेश श्याम हे। इमन दुनों कोई दे हे गोय। काला दे हे दुनों कोई? एला गोय। ये 20 रुपए दे हे, हाँ। उनको धन्यवाद देता हूँ, हाँ। और इसको पाकिट कोती धरता हूँ। पाकिट बर दे हे धुन इहाँ मढ़ाए बर दे हे? अरे मढ़ाना हे। सोचत हों बेटी, डौरी म ले जाहूँ तब। 60 रुपया अउ पुरो लुहूँ कहत हे। हाँ, हाँ। ओखर कहना हे। हाँ। राउत नाचा कहत रहिसे। राउत? मतलब? तोला पारना हे। मैं पारहूँ तैं सेबे, हाँ। तही मन फोरत जाही। काला फोरत जाही? काला? कुकरी उकरी अस रे, अंडा पारबे। त कहीं पारबे कहिथस। अरे वइसन नहीं, दोहा पारबे कथों रे। अच्छा। हाँ। मगर बिना बाजा गाजा के नहीं बनाए। बता, हम बिन बाजा गाजा के दुनों झन तो नाचना हे। त डिड़वा नाच कहिथे ओला। डिड़वा नाच कही। बाजा गाजा नाचथे। अरे डिड़वा नाचथे तेनो म वही बाजा लगथे अब। हाँ, लगथे ना। त हमूला का बाजा, गुदुम बाजा चाहिए। अइसे? हाँ, चल। वहाँ के गंड़वा मन मेर जाबो। एमे ना झजपुरी गंड़वा जबरदस्त बजाथे। अइसे? हौ। हाँ, ओखरे में। अरे! चल, चल, चल। झजपुरी फटाका वो मोरे गाँव। ए आगे रे। ए दे गंड़वा मन हे, ए दे। हे? गंड़वे गंड़वा कथच। वो गए वो जमाना हे, अब गंड़वा कहिबे त पीट दिही। का कहिथे? सामाजिक बाजा। इमन माचिस बाजा वाले। हाँ, काड़ी वाले माचिस। माचिस बाजा। सामाजिक कथा रे। सामाजिक वाले। नहीं, माचिस वाले। पहली गंड़वा मन रहे ना, छेरिया गोदरी देवय। हाँ, अब के मन काला देथे, अभी तक तो वइसने पाथे रे। नइ पावय अब के मन ना। लेंटर घर म रहिथे। लेंटर घर म रहिथे। तभे तो अतका कन गर्मी पाथे। तभे गर्मी पाथे। चल, बात तभे कर। देख ना, चिकन चिकन खाय, एकदम मोटाय, कोहड़ा मुंह कस। नहीं, तैं ह काबर कम खाथस रे? हम तो मंझनिया उसनात रहिथन। ओए, तुमन बाजा वाले हा? या। त कइसन असन दिखत तोला? अच्छा लगा। लगिहा? हाँ? बाजा लगाय ला आए हस धुन का करे ला? ये जब बात त का करथे तेला वही लगाय ला आए हन। वही ला सुघर ना गोठिया ला। अउ सुघर गोठिया ला पर हे का टूरा नइ जाने गोठिया लगा। ए बता। पढ़े लिखे जादा हे ना। मैं जानथंव गा। हाँ? आठों काल 12 महीना। हाँ। रामनवमी। अच्छा। अक्ती। हाँ। पूरा सब सीजन एक दिन खाली नइ रहय। हाँ। आदमी त आदमी, कुकुर तक के नइ पूछय। पोजीशन ला देख तो मार अइसे दबे हवय। अरे त एनी टाइम बाजा वाले के पोजीशन रथे रे। कइसे? हाँ। तोला कइसे असन लगथे रे? चिकन हमन तो बाजा लगाय ला आए हन। बाजा लगाय ला आए हस त बढ़िया बाजा के बात ल गोठिया। हाँ, वही बात ल गोठिया था। दुनियादारी गोठिया था, दुनू सुनथे गुसिया। ए बता, हाँ। गुसियाबे मत भाई, काहे? बात के बात हे। बात के बात हे ना, जीभ हे ना। कलहत जथे। कलहत जथे। हाँ। त एक दिन बर हमला, एक दिन बर लगाने हे। हाँ, एक दिन बस यार। मोर चले त मैं हे ना। हाँ, त? 3 महीना बर लगा दे। हाँ, त तोर ददा कमाए हे पैसा तेन ला देबे। त नहीं। हाँ? 3 महीना मा रात रात के बाजा बजवाबो। त? अउ दिन मान के नांगर जोतवाबो, ये खुर्रा, अउ रोपा के दिन नांगर रोपा लगवाबो। अरे वो इतना नहीं कर रही रे। त? अउ चिकन चिकन उहाँ घुलन घुलन के सो सो के खाई, फिर नहीं। नहीं लगावे कहीं। हाँ। एक दिन बर कतना लगना लगा हवय? एक दिन बर ना? हाँ। अउ जादा कन झन देबे रे भाई, 25,000 दे देबे। कम करावंव? आय? 25,000 की। अते कन काबर एक इखरे भाव आनम थोरे हो जाही यार। मैं कम करात हूँ। हाँ, ले करवा, करवा, करवा। जा गोय। कइसे? 25 कहिथस ना? हाँ। मगर मोर बात ला रख ले भाई। बिल्कुल, बिल्कुल, ले बता ना। जा 30,000 देबो। ले ठीक हे भाई, चल। 5,000 कम करवा ना। कतका? ला बियाना ल दे भैया, जल्दी ला। के कतका कन बोले हा? 25 के 30 का। तोला बोले उले नइ आय, वही पाय के लपर लपर मार दे। 5,000 ला कोन देही? कम करवा हा गोय। हाँ, वो कम हे। 5,000 ओभर दे दे। ले भाई, मोर नइ आवय, वो लइका हे, वो नइ जाने कहि दे। सुनत हव का बाजा वाले हो? कइसे का? ये लपरहा बोले ल बोल डारी। चटरहा हे लइका। देख ना भाई, मुलमुल मुलमुल होथे। अउ अइसे ठीक बोले हे, हाँ? ठीक बोले हे। वइसना नइ हे भाई, मोर मेर मही भर दे हंव, एक आधे ही। अइसे? वो जतके कहे ततके मिलही। ठीक हे, ले चल भाई, 25,000 दे हे ना? हाँ भाई, हाँ, ले चल, ठीक हे। हवय, हवय। चल बला तब फिर। नचनिया हे ना? हाँ, देखबो ओखर। हवा वो नचनिया हो। अरे पर नदी, ओ पर नदी बीच में टेड़ गिरु को। अरे सोन चिरैया पर अंडा पारा हे रे मेरे दुखो। माँ कसम अच्छा हे रे। मगर कइसे ना? हाँ। गाल ह चेपटे चेपटे हे को। अरे कइसे? सुखठी बानी के हवय। अरे ओ रैया सुमरा गो रैया रे। अच्छा सर जोगनी पुरखा के बइहा मोह। अरे कोलिहा करे हुआ हुआ, बघवा करे खउआ। अरे कोलिहा करे हुआ हुआ, बघवा करे खाहू हो। ला तो टूरी लोटा म पानी बाही जा जाहू हो। कुछु नोहय। झंगलू भैया 10 रुपया के देवैया, ओखर कुल परिवार की जय। जय। ओखर धन संपत्ति की जय। जय। अउ ओखर फरमाइश हे का के? जस गीत। आरुग हे दिया दाई, आरुग बाती हो, आरुग दिया दाई, हे दाई हो, आरुग दिया दाई, आरुग हे दिया दाई, आरुग बाती हो, आरुग दिया दाई, हे दाई हो, आरुग दिया दाई। हेलो, आप हव दिनेश, दिनेश, दिनेश यादव, चंदू यादव। कहाँ के जानथस मास्टर? कहाँ के हो? मलकछरा एंड मलकछरा के हो? टोला वाले का। आपकी तरफ से हमें 20 की तोहफा अपनी पार्टी की ओर से शुक्रिया अदा पेश करती हूँ। एखर कहना का है मास्टर? का कहना है वो? दोहा है जी। अच्छा। कोन हा दोहा है? कोन है वो दोहा है? अरे बाजत आय बांसुरी भैया, ओहो। उड़त आय धूल हो। अब खेलत आय नंद कन्हैया, खोजे कमल के फूल हो। हेलो मास्टर। का हो? हरे, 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 हरे। अरे, अरे, रुंधे बारी, रुंधे वो मारे खोभा हो। अच्छा। एक कारी टूरी मांग तो मारे चारे दिन के शोभा। अरे, अरे भाई रे, काला पानी समुद्र के भैया, लक्ष्मण देखे डर्राय हो। एक पुत्र अंजनी के भैया, छिना छिन जाय हो। हेलो। अच्छा। फरमाइश हे वो। माता जी का कहे गा? का कथे हो? तोर रेंगना म कहे गा। हाँ, ना फरमाइश हे। हो तोरे रेंगना म वो। का? तोरे रेंगना म। अच्छा। ए, तोरे रेंगना म वो, तोरे रेंगना म, तोरे रेंगना म वो, तोरे रेंगना म। लड़ जाथे मति मोर बउरागे, मति मोर लड़ जाथे, मति मोर बउरागे। देखत रहिथंव मैं रेंगना वो। का? तोरे रेंगना। फरमाइश हमार वो। हाँ? वो कहे, कहा यादव हो चलता। का कहे आ? मोला भांटो कबे वो। तोला कहे गा? ओ सैया मोला भांटो। ए, मोला भांटो कबे वो, ओ दीदी के बनहू न चौका भांटो कहिबे। मोला भांटो कहिबे वो, ओ दीदी के बनहू न चौका भांटो कहिबे। ए, ठेंगा देखा के झन जातो कहिबे, ठेंगा देखा के झन जातो। भाटो कहिके। मोला भाटो कबे वो, तोर जिंदगी बन हो गए, मोला भाटो कबे, मोला भाटो कबे वो, तोर जिंदगी बन हो गए, मोला भाटो कबे। हेलो। ए टुरी। ए नोहर। सुन ना वो। कइथों का? ये कहेच करही का रे? सपना मोला काबर आथे गा। सुरता दिन रात सताए। सपना मोला काबर आथे गा। दिन रात सताथे सपना। दिन रात सताए। दिन रात सताथे तो। सपना रथे रोज मोला, नींद नहीं आवय मोला, रात सपना रथे रोज मोला, वही रात के। सोचे हा बताहूँ तोला, सोचे हा बताहूँ तोला, होवय नहीं। गोरी तोर बजूद में ना। ए, काय ओ? नान नान नहीं, इंखर प्यार में कीरा परत हे। त कइसे करबे वो? आजकल नाने नान मन तो आगी लगावत हे। हाँ, सुन, एक काम कर, तोर दीदी अवइया। हाँ, त काबर नहीं लगा हे? सुन ना वो। हाँ, ले ना, बला डर ना गा। बिगड़ जाबो तइसे। अच्छा। अरे मैं हा बिगड़ जाहाँ। तोर नैना अरे लोहट, ए पतेरा सन भागत हंव रे। तोरे नैना मता। बोल शंकर भगवान की जय। हमी हमी मन ना, इहाँ खूंद खूंद कचर के तो नाश कर दे रे बाबू। एक काम कर, वो घर के सियानिन हे तेन ला बोला। अबे ओ संतोष के डोकरी दाई, अबे। नहीं, मोर डोकरी दाई आही। घर के सियानी के हे। धरती में गए। त घर के सियानी तो ऊपर ले सुन के आही, मैं कहे घर के सियानी। त डोकरी दाई बला ला दादा। हाँ, हाँ, तैं देखे हस ना मोर डोकरी। अरे, अवइया हे तेला बला दादा। डोकरी दाई ले बलात हस, बिचारी रेंगे नहीं सकत हे तेला। अइसे? खटिया में परे परे देखत हे। ओ वाले ला। हाँ, कोन वाले ला? कइसे बलाहूँ? कइसे बलाबे? हाँ। चल वो नोनी के दाई। चलो दाई टूरी के बिचारी। डबल रोटी ल टोरत हे, एती बर चाय भले मत आवय, डबल रोटी ल टोर टोर के खा। अभी तो अतके बचे रहे। ये दारी पीठे ह फूलही। सुघर बला। त सुघर बला नहीं। या नहीं। अबे वो नोनी के दाई आओ। आओ हो बाबू के दादा। अरे यार, एती बर, एती बर कने। आँखी कान ह नहीं दिखत हे। हाथ ह इतना चटर हे। हाथ ह। एती बर चल दे रही सब। थोड़ा चल ना हो। एक काम कर। हाँ। बला। चले आओ, आ बिचारी आओ। अब चाले। अउ चाय वाले मन घलोक ला दे।